बाबूजी रहुआ का भइल? तबीयत बहुत जोर भइल जाता, झाता अब ना रहे, झाता अब ना रहे। ऐसे काहे बोलतानी जी? अब बहुत बेचैनी टाइप के बुझाता, हमरा बुझाता कि ना रहे। ऐसे काहे बोलतानी? रहुआ कुछ ना होई जी। कह दवाई लाला। हम डॉक्टर के बुला देते। रहुआ कुछ ना होई जी। बेटा बाबूजी के दिन पर दिन तबीयत खराब हो जाता। अब का होई बेटा? देख ना बेटा, देख ना तू अपना बाबूजी, देख ना बाबू, अब का होई बेटा? माई तू चिंता ना कर, अभी जाता नहीं मेहनत मजदूरी करके बाबूजी के खातिर दवाई लाई। ठीक बा बेटा, तू जल्दी दवाई लेके आओ। ठीक बा माई। हमार मन बहुत ज्यादा घबराता, तू जल्दी दवाई लेके आओ। ठीक बा माई। अपना जिंदगी के मेला में आज अकेला भुला गइल बानी। अपना जिंदगी के मेला में हम अकेला भुला गइल बानी। खोजत खोजत मंजिल विधाता, खोजत खोजत मंजिल विधाता, मौत के रहिया पर आ गइल बानी। अपना जिंदगी के मेला में हम अकेला भुला गइल बानी। ई जिंदगिया के खेला में आज अकेला भुला गइल बानी। भुलाइल बानी जाई कवना ओर हो, केहू नहीं अपन लोग के गिरे आँख से लोर हो। हे विधाता, हाँ किस्मत के मारल है समझ में न आवता। जहाँ तहाँ जाई हमके लोग गरियावता। निमन कैनी त कहे लोग खरा, शरीफ बन के लुटा गइल बानी। निमन कही त कहे लोग खरा, शरीफ बन के लुटा गइल बानी। खोजत खोजत मंजिल विधाता, खोजत खोजत मंजिल विधाता, मौत के रहिया पर आ गइल बानी। अपना जिंदगी के मेला में हम अकेला भुला गइल बानी। ई जिंदगिया के खेला में हम अकेला भुला गइल बानी। भैया भैया आज दिवाली बाटे, कुछ पैसा के मदद कर दे, गरीब के दिवाली मन जाए। और बाबूजी के बहुत ज्यादा तबीयत खराब बा। ठीक बा भैया, कर दे। हो नफरत के दुनिया में नइखे ईमानदारी, जिंदगी से हारे गइनी हम दुनिया सारी। हे विधाता, हो जे करब कैनी हम इतना भरोसा, उहे बेईमानी कैले दिल बार धोखा।
नइखे इंसाफ सच्चाई के जब कानून बिका गइल बानी। नइखे इंसाफ के जमाना हो जब कानून बिका गइल बानी। खोजत खोजत मंजिल विधाता, खोजत खोजत मंजिल विधाता, मौत के रहिया पर आ गइल बानी। अपना जिंदगी के मेला में हम अकेला भुला गइल बानी। ई जिंदगिया के खेला में चमन परशुराम भुला गइल बानी। ई जिंदगिया के खेला में चमन परशुराम भुला गइल। या 515 रुपये। या 515 रुपये। बबुआ कहाँ गए? बबुआ के बुलावा के चनी बढ़ल जाता। आवते होई बबुआ, बस रास्ते में हो बबुआ। बाबू दवाई लिए ला ना? हाँ माई, हैला दवाई बाबूजी के खिया दो जल्दी। माई है बाबूजी के खांसी के सिरप है, पिया दो। है ताकत के टैबलेट है, एहू में से खिया दो। बेटा, बाबूजी के दवाई खिया दिया। आज दिवाली बा, पैसा नहीं का हो? हाँ माई, 500 रुपया कमैले रहनी है, पूरा पैसा बाबूजी के दवाई में खत्म हो गई। 100 रुपया हाथ में नहीं खे। देखा तनी कोनो दोस्त से व्यवस्था करतनी, अगर दे दी है तो हमनियो गरीब के दिवाली मन जाए। क्या दिवाली छठ मनैया अच्छा से, छठ खत्म हो जाए तो फिर चल काम बहुत पड़ल बा। ठीक बा दोस्त,
कहाँ है बटे? अरे कौन? परशुराम बानी तुम्हार दोस्त। अरे परशुराम तू तो काहे से हाल बदले बड़ा हो? का करी, बहुत ज्यादा गरीबी आ गई बा। बाबूजी के तबीयत खराब बा, यही में छठ दिवाली आ गई बा। सत्ता से हाथ के तोहरे लगे आए बानी कि कुछ मदद मिल जाए तो हमारी दिवाली बन जाए। हम बारी ना हेलो जा दिवाली छठ अच्छा से मनावा। चला पिताजी से भेंट कर लीजिए, ठीक बा? माई कहाँ बारू, बाहर आवो, हम सामान लेके आ गईनी। बेटा आ गइल तू। हाँ माई, आ गई सब दिवाली के सामान लेके। बाबूजी कैसन बारन? बाबूजी ठीक बानी। बाबूजी अपने के तबीयत कैसन बा? ठीक बाड़ी बउआ। ठीक बाटे ना? सब सामान आ गइल बा, दिवाली कली खुशी खुशी दिवाली मनावल जाए। ई बउआ के बारन? हमार जिगरी दोस्त बारे, ये सब मदद कैलन ह कि आज हमनी के घर में दिवाली मने जा। बहुत खुशी के बात बा कि हमार दोस्त मदद कैलन है। कुर्सी ले आवा, बउआ के बैठावा ना। का चाचा जी ठीक बारी ना अपने? पियत पानी ठीक बा ना? ठीक बा बउआ, दवाई चला था। आदमी के एक दूसरे का फर्ज बा मदद करेल, ओला घबराए के जरूरत नहीं कि अपने के, ठीक बा ना? दिवाली हंसी खुशी मनाऊ अपने घर में। ठीक बा बउआ, तोरा अब एहसान बा कि हमने सबके गरीब परिवार में एक खुशी का माहौल बा। ऐसा कोनो बात नहीं के काका जी, कोनो दिक्कत नहीं के, आराम से अपने लोगन दिवाली मनाओ।
पूरा घर में दिवाली मनता। अरे दोस्त ऐसा कोनो बात नहीं है, तू तो हमार जिगरी दोस्त बा।